हेलो बहन, हेलो हेलो हेलो। त हमन निकल गए हैं संगवारी हो अब जाए बर। वो प्राची के जो फेवरेट इडली वाला रहिस हे, जेकर पास हमन इडली खाबो कहत हे, वो इडली वाला गायब है। वो बेचारा आज घूमे बर गए हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नवा व्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन पिछले व्लॉग में देखे रहो कि हमन बताए रहेन कि हमन कहीं घूमे बर जात हन। तो संगवारी हो, आज हमन जात हन, कहाँ जात हन? कहीं। बता ना, नाम का है जगह के? शिशुपाल। हाँ, शिशुपाल पर्वत अउ झरना जात हन घूमे बर संगवारी हो। तो हमन रेडी हो चुके हन, ये देख सकत हो, अउ इंतजार करत हन प्राची अउ विनीत भाई के, ओमन अभी तक आए नहीं है। सुबह जल्दी निकलबो बोलत रहिस हे, लेकिन लेट हो ही गए हमन ला। काबर कि हमन तो तैयार हन, ओकरे मन के वेट करत हन। तो देखथन ओमन के बजे आथे, तो आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला मिलवाथन, है ना संगवारी? तैयार हस ना? इंतजार करत। हाँ, जल्दी उठे रहेन संगवारी हो। अउ फोन लगाए हों, फोन लगाए हों तब शायद प्राची नहीं उठे रहिस हे, अउ फोन लगाए हों तब उठिस हे। तो आत हे ओमन हा, अउ पहुँचने वाला है। तो चलो आप मन वीडियो में बने रहो, मिलवाथन आप मन ला। तो संगवारी हो, फाइनली हमन निकलत हन, प्राची मन आगे रोड में वेट करत हे हमर मन के। तो चलो आप मन ला मिलवाथन ऊपर मन से। हाँ, ये भी हो गए पूरा रेडी अउ निकल चुके हैं हमन। चल, कौन आवत हे? ओती ले, ओती ले आवत हे नंदी बैल, देख सकत हो हमर मोहल्ला के, जो पानी भरत हे। संगवारी हो, फाइनली आ गए हे भाई मन हा। खड़े रहो का जी, आके। का जी, तुमन तो आ गए हो? अरे भाई, खड़े रहे ना। मजा आ जाही आज, है नी? पूरा तपना है आज। बहुत दिन बाद, मतलब, भाभी नमस्ते। बहुत दिन बाद नहीं बोले तो। चलो। हेलो हेलो बहन, हेलो हेलो हेलो। त हमन निकल गए हैं संगवारी हो अब जाए बर। बहुत लंबा है हमारे के सफर है। हाँ। बहुत लंबा जाना है। अउ थोड़ा लेट हो गए भाई। ठीक है यार, अब वैसे 12-1 बजे जाते हैं आदमी मन तो। तब उठे हो मैं। मोला लगिस भी है ना। एकरे चक्कर में उठे लेट। हमन ला संगवारी हो का बोलिस हे, प्राची का बोलिस हे, सुबह 5 बजे, 6 बजे निकलबो तब अच्छा रही करके। अउ मैं 5:30, 5:45 बजे फोन लगाए हों त ये ह उठे नहीं रहिस हे। ओकर बाद फिर लगाए हों तब भी नहीं उठे रहिस हे। ते जब फोन करे तो ओकर पहली मैं उठे रहे हों। ऐसे। रेडी हो गए हो। त देख सकते हो संगवारी हो, ये मन ला। चक्कर में नींद नहीं खुलत रहिस संगवारी हो। मैं उठ गए रहे हों, लेकिन ये ला देखियो नहीं उठे तो मैं कहा, छोड़ हटा, तू फिर हाँ। चलो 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 संगवारी हो, वेट करना, मतलब लेट करना कोई मतलब नहीं है। तो चलो संगवारी हो, निकलथन अउ आप मन ला पूरा मजेदार ट्रिप के सैर कराथन। ये ले भाई, डाल तो इसको भी। भारी स्पेस है डिग्गी में। से पूरी साल ना, हाँ। गाड़ी रखे रहिस हे और हमार कार के ना एसी खराब, चूहा कुतर दे कि का होय पता नहीं। ऐसे। हाँ ना। अउ हमर मन के टाइम नहीं मिला तेला छोड़े बर। और दिन भर लगी कि ते हमर तो संगवारी हो, फाइनली हमन निकल चुके हन अउ देख सकते हो हमर मन के जर्नी स्टार्ट हो गए है। थोड़ा सा कांच में अभी गंदा वंदा है, पोंछबो का जगह रुक के। धोबो एला, धोबो। धोबो ना बाबू, वाटरफॉल में। अभी तक मैं ना डिस्क्लोज नहीं करे हों कि हमन कहाँ जात हन, कौन से वाटरफॉल जात हन। ये बता दे इसका। व्लॉग में ना? हाँ? व्लॉग के स्टार्टिंग में बोल दे हों। संगवारी हो, प्राची के जो फेवरेट इडली वाला रहिस हे, जेकर पास हमन इडली खाबो कहत हे, वो इडली वाला गायब है। वो बेचारा आज घूमे बर गए हे, आज घूमे बर गए हे, तो अब फिर कोई दूसरा जगह हमन नाश्ता देखत हन, काबर कि बहुत जोर से भूख लगत हे हमन ला, है ना? और यहाँ से फिर एक बार जो खा के निकलबो, फिर सीधा डायरेक्ट मंजिल में पहुँचे के बाद ही मिली खाए पिए बर। तो बीच में रुको ना, साड़ी पहन के आए तो वीडियो कौन बनाई भैया? हाँ, मतलब खाए पिए बर बोला तो, खाए पिए बर, काबर कि ते बोलता ना फिर भूख लगा। नहीं, यहाँ पोहा भी है, समोसा भी है। नहीं, ये सब तो नहीं खा। इडली खाबो ना, ये बाजू में है। अबे। कहाँ है? इंदौरी पोहा जलेबी, अरे हाँ, पोहा जलेबी। अभी हमन पहुँचे शंकर नगर के टर्निंग पॉइंट। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंचे हन अभी मरीन ड्राइव के सामने नाश्ता करे बर। अउ ये वाला डोसा जंक्शन जो है, वहाँ हमन अभी करबो नाश्ता। आ जाओ, नाश्ता करते हैं। चलो। हाँ, तो संगवारी हो, का खात हो तुमन नाश्ता में? संगवारी हो, हमन खात हन इडली। अउ ते का खात हस संगवारी? मैं डोसा खात हूँ। हैं? मैं डोसा इतना खात हूँ। झूठ। संगवारी हो, एक ठो अउ डोसा मंगवा लेथन, काबर कि एला डोसा खाए के मन है, है ना? भैया, एक डोसा बना देना। नाश्ता वास्ता कर चुके हैं संगवारी हो, मस्त पेट अब एकदम रिलैक्स लगत है एकदम। अब एकदम मस्त लगत है, अब दबाते हुए, दबाते हुए निकल। नहीं भाई, ते मत सुतबे, हमन सुतबो तो चल जाई, हमन सुतबो तो चल जाई, ते मत सुतबे। ये हरे आरंग महासमुंद के बीच में पड़ने वाला महानदी। धन्यवाद। तो हमन यहाँ पहुँच चुके हैं। धन्यवाद, आधा ब्लॉग ला मोर बोल के ते काम कर रहे हो। मोला पता, बोलत नहीं बनत रहिसे, बोल कहाँ के। ये वाला देख, आज ब्लॉगिंग चलत हे। पानी है भाई, का राइट, गजब। गजब भाई। तो संगवारी हो, एमन गे हे मैगी ले बर। मैगी। देखा। मैगी ले बर गे एमन ह, हमन ह जाथन ओती बर। आगे का का चीज मिले बोलत हे। चलो भी संदेश। हाँ। एदे चलत हे प्राची के ब्लॉगिंग, देख सकते हो आप मन। हाँ, कंटिन्यू रखो। भैया, भैया गुड़ाखू गरम का संगवारी हो, देख सकते हो। भैया गुड़ाखू चाहिए, देखो। दूध मंजन। भैया गुड़ाखू चाहिए। गुड़ाखू मम्मी पर रख ले। इधर। चिप्स वगैरह लेबो का आदमी यार, लेकिन एकर पास ना अच्छा वाला नहीं है। का वाला नहीं है? मतलब लेस वगैरह नहीं है, और प्लस 5-5 रुपए वाला है इधर। तो रोड के हिसाब से बेचारा ठीक ही रखे। लोकेशन चेक करो आप मन, कैसे लगत हे ओला बताओ कमेंट में। ये सब लोकेशन ला देख के ऐसे लगता है कि हमन छत्तीसगढ़ में नहीं है, बाहर हन ऐसे लगता है। हाँ, बाहर हन संगवारी हो। चल जाबो ना चट्टान के ऊपर, सबसे ऊपर। चलो। ठंडा लगे जी, ठंडा होने। तो संगवारी हो, जैसे ही हमन अपन मंजिल की ओर पहुंचते जात हन, वैसे ही हमन ला पानी मिलते जात हे। पता नहीं हमन भीगत भीगत जाबो या का करत जाबो, पता नहीं। है ना संगवारी? का होथे, लेकिन पानी तो अभी कम हो गए। अभी कम हो गए, बीच में अच्छा पानी गिरत रहिसे। मैं हाँ थोड़ा लेट वीडियो बनात हूँ, और जो अच्छा टाइमिंग में वीडियो बने वो आप मतलब प्राची के ब्लॉग में देखे बर मिली। Yes, yes. हमन तो ऐसे भी नहाए बर जाथन, पानी गिरत रहे चाहे मत गिरत रहे, नहाना तो है ही है। हाँ। तो भीगत जाबो तो मजा आई। सही बात। काबर कि एमन तो पूरा ट्रैकिंग करना है अभी। अब आप मन मोला लगथे धीरे धीरे कुछ कुछ आदमी मन समझ। अरे तो ट्रैकिंग तो हर वाटरफॉल में करना है जी। संगवारी हो, हमन हा हाईवे ला छोड़ चुके हन, अउ अंदर जहाँ वाटरफॉल के लिए रास्ता जाथे, ओ तरफ घुस चुके हन, देख सकथो। अउ आगे के नजारा आप मन ला मैं दिखाहूँ, इतना बड़े बड़े पहाड़ दिखत हे, ये देख सकथो, शायद वही तरफ है ना जी? हाँ जी, उधर है। हाँ, तो वही तरफ उतना दूर हमारा रेंग के जाना है। रेंग के जाना है, मतलब ट्रैकिंग करना है। अभी तो गाड़ी ला पता नहीं कितना आगे छोड़े लगे, ओकर बाद पूरा चढ़ाई करना है अपन ला। पूरा चढ़ाई है। पूरा चढ़ाई कर देबो आज। स्ट्रगल है आज। स्ट्रगल है आज। आज पता चल जी किसमें कितना है दम। जम के रखना कदम का। हाँ, ढोल पोल रखी थे, जाई सीधा नीचे। कैसे? अब आया ना, ओतका पैसा खर्च करके ओतका दूर तो चढ़ना ही पड़ी, चाहे ऐसे चढ़ो चाहे वैसे चढ़ो, है कि नहीं भाभी? बस पानी एकदम तेज वाला मत गिरे। हाँ, पानी नहीं तो फिर पूरा किरकिरा हो जाई, काबर कि ऊपर जाबो कपड़ा सूखा उखा लेके। मोर बर तो खासकर ज्यादा दिक्कत है, काबर कि मेकअप धुल जाई तो फिर गलत हो जाई ना। नहाबे तो नहीं धुलेगा। तब धुली, वाटरप्रूफ मेकअप है तो मजाक के पार्ट में से। अच्छा। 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 ठीक, ठीक। अच्छा। अच्छा। अब दिखात हों मैं आप मन ला आगे। तो संगवारी हो, हमन पहुंचने वाला हन, कुछ दूर बचे हे, ओकर से पहली हमन रुके हन रील्स वगैरह शूट करे बर। अउ व्यूज देख सकथो। एकदम। कहाँ है? कहाँ है, ऐसे लगत? ऐसे लगत है। बाहर। बाहर आए ना, कैसे करत हस भैया? उत्तराखंड साइड आए। उत्तराखंड, अउ का बोलथे जो अपन ये में थोड़ा सा रिस्की है, असम वसम। लेकिन तबो ले हमन रुके हन, काबर कि हमन खतरों के खिलाड़ी हन। खतरों से खेलथन का। अगले सीजन में तो हम ही मन जाबो भैया खतरों के खिलाड़ी में। हाँ, ठीक, ठीक। रोड में ही ब्लॉगिंग करना। हाँ, तो देखथन संगवारी हो, यहाँ पे रील्स वगैरह बनाए के अच्छा अच्छा लोकेशन है। अभी रील्स वगैरह बनाबो एक दो ठो, है ना? कौन साइड? आप मन देख सकथो यहाँ पे नजारा ला, पहाड़ अउ बादल दोनों के मिलन है। आज एकरे सेती पानी गिरत हे। अउ एक चीज अउ बताना चाहूँ आप मन ला, ये छत्तीसगढ़ के अंदर में है, ये बहुत बड़े बात है। अउ वो भी महासमुंद जिला में। महासमुंद जिला के डिस्टेंस जान के आज हमन हैरान हो गए। एकदम हैरान हो गए हन, काबर कि महासमुंद से 100 किलोमीटर दूर हन हमन, अउ अभी भी यहाँ के मन बोलत हे कि ये महासमुंद जिला में आथे करके। बताओ। अद्भुत है नजारा। अद्भुत। चारों तरफ पहाड़ और बीच में गांव, खेत खलियान से होते हुए लोकेशन गुजरत हन हमन। अउ इतनी बार इतना ठंडा मौसम में भी हमन इतना ठंडा ठंडा चिल्ड चिल्ड। भाई क्या दिखा दिखा के एक घूंट पियत हन। संगवारी हो, ये मन एक को मादर दोनों दोनों पियत हे यार, पार्सल तक हो। ये ले बच्चे, एक एक घूंट पी लो। देख ले, एक घूंट बचा के होते। ले भाई, ले, ले, ले। थोड़ा पीना छोटू भैया, हमारे मन ले बात। देख, देख भाई, देख, है ना? ये इतना ही बचे संगवारी, देख सकते हो। पूरा ओतका मत के मिली। अरे पगली, सुसुपाल नो है, शिशुपाल है, रब ले दूं तोला, ठीक है? Content ready. ये ना इंस्टाग्राम में डालेंगे। हाँ, इंस्टा में डालेगा। ये वायरल है। मैं गिरा हुआ बंदा। जमानी बलिए। अरे हो, हमन पहुंच चुके हन। ये हरे लोकेशन में। जहाँ से हमन जाबो ऊपर। अउ फिलहाल तो अभी गाड़ी ला गड्डी देखो आप मन कितना खड़े। हमन हा पार्क करबो। अउ बहुत सारा गाड़ी खड़े हुए, ओकर से आप मन अंदाजा लगा सकते हो कि कितना लोग आए हुए हैं। इतना भारी बारिश के मौसम है, फिर भी लोग का बोलते हैं, एंजॉय करना नहीं छोड़े संगवारी हो। वैसे हमन भी अइसने मन के साथ शामिल होथन। वहाँ नगर पंचायत अध्यक्ष मन तक वहाँ है। तो संगवारी हो, हमन पूरा कपड़ा उपड़ा चेंज कर चुके हन, अउ अपन ऊपर के राशन सामान मन ला धरत हन। ये देखो, पूरा प्लेट वगैरह, कप, मैगी, चाय। मैगी बनाबो, एकदम मजा आ जाही। पहाड़ों वाले मैगी खाना है और सोचो, मैगी खाना है, चटर लगी। सोचो संगवारी हो, अतकी बड़ में हमर गैस चूल्हा तको आगे झोला में। अभी रहन दो ना, वही में। वही में रहन।